स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओम शांति शांति शांति। ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थागतोऽपि वा यस्मै पुण्डरीकाक्षं स्वाहाभ्यन्तरः शुचिः सर्वाणि स्थलानि शुचिर्भवन्तु। आचम्य केशवाय स्वाहा। केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः इति हस्तं प्रक्षाल्य ओम विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः मृत्युंजयाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः मदौषधाय नमः नरसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरे नमः ओम श्रीकृष्णाय नमः ओम पृथिव्याः मेरौ वृषरशि कूर्मो देवता सुतनं छन्दासने विनियोगः अनन्तासनाय नमः प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता दैवी गायत्री छन्द प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। ओम हस्ते जलमादाय अक्षन्तरु ओम प्रभोम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्री श्वेतवराहकल्पे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे आर्यावर्तान्तर्गते देशे बौद्धावतारे कलियुगे कलिप्रथमचरणे अस्मिन् वर्तमान व्यवहारिक चान्द्रनाम संवत्सरे दक्षिणायने ग्रीष्मर्तो मासानाम् उत्तममासे आषाढमासे शुभे शुक्लपक्षे अद्यतिथ्यां पौर्णिम्यां वासरस्सुवासरे शुभवासरे गुरुवासरे आर्द्रा नक्षत्रे मिथुन राशि पूर्वाषाढ़ा नक्षत्रे धनुराशि स्थिते चंद्रे उपरांते मकर राशि स्थिते चंद्रे मिथुन राशि स्थिते सूर्ये मिथुन राशि स्थिते देवद्रोः शेषेषु ग्रहेषु यथायथ शुभाशुभ स्थाने एवं ग्रह गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्य तिथौ मम आत्मनः तुमचं गोत्राचं नाव घ्या स्वतःचं नाव घ्या धर्मपत्नी समेतस्य खंड सौभाग्यवतीनां अस्माकं सहकुटुंबानां आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थ धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल प्राप्ति अर्थम मम आश्रम सुग्वे अंतर्गते प्रतिवर्ष क्रियमाणः अस्मिन् व्यासपि मम सद्गुरु कृपा कटाक्ष प्रसाद सिद्ध्यर्थम अहम सद्गुरु संत श्री स्वामी अनिल जी महाराजस्य पादपूजनं करिष्ये। आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम श्री गणेश पूजनं च करिष्ये। ओम गणानां त्वां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः न शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। ओम गणपतये नमः। श्री गुरुध्यानम्। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री
गुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। अनेक जन्म संप्राप्त कर्मबन्ध विदायिने आत्मज्ञान प्रदानेन तस्मै श्रीगुरवे नमः। मन्नाथो श्री जगन्नाथो मद्गुरु श्री जगद्गुरु ममात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वन्नमामि। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। अक्षतं తీసుకో పంచామృతాలు ఎదురుగా కలిసి పెట్టు। ఓం శ్రీ సద్గురు పాదుకాభ్యాం నమః। ध्यायामि ध्यानार्थे अक्षतां समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। आसनार्थे अक्षतां समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यां पादयोः पाद्यं समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यो नमः। हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यो नमः। मुखे आचमनीयं समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यो नमः। औपचारिक स्नानं समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यो नमः। पंचामृताలు ఇక్కడ కొంచెం నీళ్ళు विष्णुभवावाचस्य संगते श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। पयस्नानं समर्पयामि। शुद्धोदक स्नानं समर्पयामि। शुद्ध आचमनीयं समर्पयामि। दधिक्रावण्डो आकारशर्जिष्ठोरस्य वाजिनः सुरभ्यामुखाकदप्रणहायोगं शितारिचतो श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। दधि स्नानं समर्पयामि। शुद्धोदक स्नानं समर्पयामि। साधपट शुद्धोदक स्नानं समर्पयामि। शुद्ध आचमनीयं समर्पयामि। घृतं निमीक्षे घृतमस्य योनिर्घृते शत घृतमवस्य धाम अनिष्वद्वा स्वाहा वृषभवक्ष्यव्यो श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानानन्तरं शुद्धोदक स्नानं समर्पयामि। शुद्ध आचमनीयं समर्पयामि। ओम मधुवातारुताय ते मधुशरन्ति सिन्धवः माते न सन्तोषधे मधुनक्तमुतोषसे मधुमत्पाद्विगम्यजः मधुद्यौरस्त्रिनः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुमस्तु सूर्यः माद्वीर्गावो भवन्तु नः। श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। मधुस्नानं समर्पयामि। शर्करास्नानं समर्पयामि। ओम स्वादुपवस्य दिव्याय जनयने स्वादुइन्द्राय शुभवीर्नाम्ने स्वादुर्मित्राय वर्णाय वायवे बृहस्पते मधुमागुमदाभ्यः श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। शर्करास्नानं समर्पयामि। शर्करास्नानानन्तरं शुद्धोदक स्नानं समर्पयामि। शुद्ध आचमनीयं समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यो नमः। गन्धां धारयामि। गन्धस्य उपलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि। श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। ऋतुकालोद्भव पुष्पैः पूजयामि। शक्करवें श्री सद्गुरु पादुकाभ्यां नमः। शक्करोपरि नैवेद्यं निवेदयामि। ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा। मध्ये मध्ये पानीय समर्पयामि। ओम पूर्वापोषणं तदापोषणं हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं वीणापुङ्गीफलताम्बूलं शक्त्याः सुवर्णपुष्प दक्षिणां समर्पयामि। आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि। अथ निर्माल्यं विसृजेत्। डोळ्याला लावा दोघांनी।
आणि बाजूला ठेवा उत्तरेकडे. उत्तरता विसृजेत आता अभिषेचनं इथं आता अभिषेचनं च कुर्यात् आता पाणी वाहत राहा. श्री गुरुभ्यो नमः म्हणत राहा. हरि ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो कृत्वा अत्यधिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उदामृतत्वस्येषानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतो जायागृश्च पूरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वमुदैः पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं यक्रामद शासनानशने अभि तस्मात् विराट जायत विराजो अधिपूरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीताज्यम् ग्रीष्म इत्मः शरद्रविः सप्तास्यासन् परिदयः त्रिसप्तः समिधकृताः देवा यज्ञन्तन्वानाः अपघ्नन् पुरुषं पशुं तैयज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः समृतं पुरुषराज्यं पशुगुश्चागुश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः ऋचः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त ये केचोभयादतः गावोह जज्ञिरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यददुः तदिधा विकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहो कावोरूपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरू तदस्येद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्यासीदन्तरिक्षं शीर्षोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकागमकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदासे धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्र प्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवं विद्वान् अमृत इह भवति नान्यः पन्था विनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्य सम्भूत पृथिव्यैरसा च विश्वकर्मणः समवर्ततादि तस्य त्वष्टा विदधत् रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमहृतय भवति नान्यः पन्था विद्यते अयनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यो आतपति यो देवानां पुरोहितः यो देवो पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वशे ह्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्याप्तम् इष्टं मनिषाणा अमुं मनिषाणा सर्वं मनिषाणा ॐ शान्तिः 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 तच्छयोरावृणीमहे गातुं यज्ञाय
गातै यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजम् शन्नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ओम अमृताभिषेको अस्तु सुवर्णाभिषेको अस्तु वज्रवैडूर्य गोमेदेक पुष्करागमभिषेकमस्तु। आता थोडंसं पाणी वाहा बाई हे घे पुसून घे आधी। ओम आपोहिष्ठा मयो भुवस्तान ऊर्जे ददातना महेरणाय चक्षसे यो वः शिवतमोरसस्तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवः यस्य क्षयाय दिन्वता आपो जनयता जनः। अंदर की तरफ ओम कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरगणकरतले वेणुं करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुररितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। गन्धां धारयामि गन्धस्योपलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि। गन्धां धारयामि गन्धस्योपलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि ऋतुकालोद्भव पुष्पैः पूजयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मयार्तानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। ऋतुकालोद्भव पुष्पैः पूजयामि धूपमग्रापयामि दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि। इथे त्या साईडला एक नैवेद्यं निवेदयामि। ओम भूर्भुवस्वं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं परिषञ्चामि। ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा। ओम मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि पूर्वापोषणं समर्पयामि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि वीणापुङ्गीफल ताम्बूलं समर्पयामि शक्त्याः सुवर्णपुष्प दक्षिणां समर्पयामि शेषपञ्चामृतनैवेद्यं निवेदयामि। इथे वाटी वाटी ठेवायचं ते फूल काढा इकडे ताई ते दिवे लावायचे ना या ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्री सद्गुरुभ्यो नमः। गन्धां धारयामि गन्धस्य उपलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि श्री सद्गुरुभ्यो नमः। वस्त्रोपवस्त्रार्थे प्रत्यक्षवस्त्रं निवेदयामि। Thank you.